राम राम भाई सारे भाइयां ने। तो भाई इस भैंस की धार रखवा रखी थी, इसकी धार देखण पहुंच गए थे भाई सुबह 6 बजे। और भाई भैंस में दूध बताया था 20 किलो, तो मखा भाई दूध देखांगे भाई सुबह और शाम ने दोनों टाइम, जब बेरा पाटेगा भाई। ये और भैंस भी बंध रही थी, भाई का बहुत बढ़िया जोटी ले रहा था भाई सारी। तो इसका दूध चेक करा, इसका दूध चेक करने के बाद एक और खार की जोटी का दूध रुकवा रखा था। दूध इसमें भी 16 किलो था, लेकिन भाई थण घणे छोटे थे, मखा ले धार लिकड़गी तो ले लेंगे। देखो भाई नीचे तो एक बार अडर की क्वालिटी देखो भाई, नस देखो, पर इसका दूध नहीं निकला भाई, चूटिया तो निकालना पड़ा था। इस आंटी ने तो फटाफट काढ दिया था, पर भाई म्हारे तो नहीं लिकड़्या। तो मखा भाई अपने बस की नहीं है, जिस भाई तै लिकड़ जा वो ले लियो, एड्रेस भी दे दूंगा भाई। तो भाई इसके बाद फिर पहुंच गए थे एक ताऊ धोरै और भाई, पूरी बूढ़ी उम्र में कती न्यू पूरी सेवा ठा रहा था भाई। ताऊ देख चाल्या नहीं जाता, पर इतनी भैंसा का काम कर रहा था। फिर भाई आड़े को निगाह में नहीं आए भाई। उसके बाद फिर पहुंच गए जिस भाई का भैंस ले रखी थी, उसका सौदा करना था। मखा भाई कै रुपया की देगा भैंस ने। देखो भाई सारी जोटी खड़ी थी, या बैठी थी। ईब देखो भाई डेढ़ा साइज था सारे डांगरां तै। देखो कम से कम 1 फुट ऊंची थी और भैंसा तै न्यारी दिखे। तो भाई तो सौदा हो गया था भाई। फिर मखा ले भाई चरकवा दे मोरी ने, उसके बाद भाई चढ़ावांगे भैंस ने। तो भाई फिर भैंस चढ़ाने की तैयारी कर दी थी। ये देखियो भाई भैंस किसी की लागी, सारे भाइयां ने एक हफ्ता लाग गया भाई भैंस टोण में, पर चीज इसी लाया हूँ अपनी जाण में तो भाई छिद्दी पाओगी, लेकिन भाई भाइयां ने बत्ती ज्ञान है तो भाई बताइयो भैंस ठीक सै कि नहीं है, कितना दूध काढ देगी। तो उसके बाद भाई भैंस चढ़ा के चल पड़े घर की तरफ। और यो भाई किस जगह पै आवे है नारनौल उसमें, तो बताइयो जो भाई उड़े का जानकार है भाई, यो कड़े सी आवे है, मन्ने नू नहीं बेरा भाई, यो सै कित सी, पर लाग्या बढ़िया नजारा भाई। यो एक और आ गया था भाई, यो कुत्ती है, दोनों भाई बहुत बढ़िया लागे थे। उसके बाद भाई अपनी भैंस आ गई थी, मेरे तो आगे लिकड़ गई थी। यो बोल्या भाई मन्ने राह का नहीं बेरा, तन्ने बतानी पड़ेगी। मखा भाई तू गैल गैल चाल, तन्ने बताऊंगे। उसके बाद पहुंच गए भाई गांव में, भैंस तारण की तैयारी कर दी थी। यो मेरा आपा आ गया, मखा भाई ले चाल भैंस ने। तो भाई 2-3 दिन में घर आके बड़े थे। फिर देखा मखा भाई डेयरी में के चाल रहा है। यो नीचे भाई डीपीसी गिरण लाग रहा था, यो थोड़ा धीमा पड़ रहा है, क्यों बारिश की वजह तै भाई काम रुक जा है। उसके बाद भाई दूध काढण की तैयारी कर दी थी भैंसा की। दूसरी भैंस का दूध काढण लाग रहा था भाई। कमेंट में बताओ कितना दूध होगा, फिर इसका काढा है। या देख लो भाई अपनी तै भी खूब ऊंची पड़े है अब खड़ी भाई, सारी आगे सारे। कमेंट में हाइट और बताइयो। फिर इस भैंस की भी तैयारी कर दी भाई दूध काढण की। इसी के साथ।